भौजी हम चाहत हई कि आपकी बेर हमरा के ऐसा सजा देऊ कि लड़का वाला देख के नजरे न हटावे। इतना सुंदर से हमरा के ऐश्वर्या राय बना दे, ऐश्वर्या राय। ठीक बा बबुनी, रवा जैसन चाहत तनी वैसने तहरा के बना देहब। एकदम तहरा के एकदम सुपर टॉप बना देहब, टॉप, जाकि तहरा देख के लड़का वाला के नजरे न हटी। एकदम तहरे के देखी, तहरे के। ए भौजाई ऐसे कि हम सुंदर नहीं थी? हाँ ए बबनी, रोआ सुंदर बानी, रोआ तो इतना गोरहार बानी। गोरहार तो बढ़ले बारू, बाकी तनी मोट बारू, यही से तहार तो फेल हो जाता। अच्छा मोट बानी तो का सुंदर नहीं थी? हाँ ए बेटी सुंदर तो बढ़ले बारू, बाकी यही जारी कहा तनी कि डाइटिंग करो। 2 दिन से डाइटिंग पर बानी आ तब एकरा के मोने निखे भरल। हमार भूखल जान जाता। कब से देखा तनी कि समोसा महकता, हमारे एकदम मन खोंगड़ता। बाकी हम एकदम से बर्दाश्त करके हम रहतनी आ ये कहता कि डाइटिंग करा। रे माई हम 2 दिन से पहले ही से डाइटिंग पर बानी आ तू आज यार हमरा के दिमाग जलावत तारू। अम्मा जी 2 दिन से बबुनी डाइटिंगे पर बानी, नहीं खइले बानी। अच्छा ठीक बा, 2-3 बढ़ी ओसे अच्छा न होई कि घटी मोटा है। हमनी के 16 गो रिश्तेदार घूर चुकल बा आ 16 गो में से एको गो सेट ना भइल। सब कहता कि मोट बिया। आ त का करी, लास्ट में तो यही उपाय बा ना कि डाइटिंग पर रह। एमे दिक्कत कौन बा? ए भौजाई सोनिया के बाराती आज आवे वाला बा, यही से समोसा छनाता ना। हाँ ए बबनी आज सोनिया के बाराती आवे वाला बा, समोसा छनाता, बाकी रउआ ना खाए। ए माई लड़का वाला निकल चुकल बा और आवता उ लोग 4-5 आदमी से आवता, गाड़ी से निकल चुकल बा और आध घंटा में लगता कि पहुंच जाई। ता तू लोगन रेडी रही हा और जौन नाश्ता के सामान बा वो सब रेडी करके रखब जा। ठीक बा बबुआ, सब रेडी रही। ए जी नाश्ता के ठोंगा में काका रहल? समोसा तो ना नु रहल? तू खोल के नहीं खो देख ले? ना जी हम ना खोल के देख ले बानी। ठीक बा, समोसा ना लाइल बानी। का समोसा ना लाइल बाड़ो? यही से हम बोतलवा के दे देले बानी समोसा लावे खातिर। कहनी है कि 2-4 पैकेट ले आई हैं। ए मम्मी जी समोसा आई नु तरवा छुपा के रख देहब, बबुनी के ना देखाए, ना तो बबनी वही जा शुरू हो जाई है आ एकदम पूरा तमाशा लगा दी है। अच्छा ठीक बा, ए बेर तो हम ऐश्वर्या राय से कम ना लगब, काहे कि हम सुंदर बानी। हाँ कौन थोड़ी ना कि हम करिया बानी, हम तो गोरहार बानी, गोरहार। तो हमरा के ना कैसे पसंद करी? ए बेर तो जरूर पसंद करी, हाँ पक्का। भौजी हमरा के एकदम जूड़ा लगा के माथा बांधा, जाके हम एकदम टॉप लागी, टॉप, सबके फेल कर दी फेल। ठीक बा ननद जी बांध देतनी। हम इतना सुंदर बानी तो हमरा के काहे ना पसंद करी है? ए बेर देखब कि हमरा के जरूर पसंद करी है। एक किसी को गइल त का वो एकदम पछताई है, बच पछताई है। आई त गदगद में रही है कि हमारे इतना सुंदर कन्या मिलल बा। सोनम सुना तारू लड़का वाला आ गइल बा। हाँ जी लड़का वाला आ गइल बा। अच्छा ठीक बा, हम सब इधर रेडी सेडी करत तनी और वो लड़का वाला के माई बाबू आइल बानी, के आइल बानी, त उनका के बैठाई जा आ पानी नी दीही जा। तब तक ले हम नाश्ता सरियावत तनी। ए बबनी जी खुद कब जान आ शांति से रहब रहुआ, आ जे पूछिए से अच्छा से बताइब, जननी की ना? हाँ ए भौजी हम कुल बता देहब, रहुआ जन चिंता करी। कूलर से तो बढ़िया खिड़की से हवा आवता। हाँ जी जौन मजा बा खिड़की के हवा में, वो मजा कूलर में नहीं थे। बबुआ कहाँ रह गइल बा? आवता तनका ओकरा के समझा बुझा देहू ताकि कोई शरारत ना करे, नीमन से रहे। आ गइल बड़ा है ना बहने? हाँ बाबूजी हमरा के देर हो गई, गाना सीखत रहनी है, सोना मोना गावत रहे ना, तो ओकरा हरावे के चक्कर में हमरा देर हो गई। ठीक बा गधा के बच्चा, एने आ। तारा के लड़की वाला पूछी है कि तू का करत तारा, तो का जवाब देबा? कहब कि हम बीए पास बानी, 2 का 2 2 दूनी 4 2 तिया 6 होला। देखलू ये सब तहरे मन बढ़ावल चढ़ावल बा, इनका एकरा के अच्छा से बुझा दो कि कैसे बोलल जाला। ए जी हमार बेटा सब गुण संपन्न बा, अच्छा से बोली, जाने नहीं रहुआ? हाँ माई हम सिंगिंग में फर्स्ट आइल बानी, बीए में फर्स्ट बानी,
हमरा के सब हुनर बा, हमरा के का ना आवेला। हाँ हाँ, तहरा के कितना सब कुछ आवेला से हम देखब नु, गधा के बच्चा। हाँ बाबूजी, हमरा के सब कुछ आवेला, हमरा की कहानी भी आवेला, एक से एक। चला चला चलो। अरे अंकल जी आ गए नी, बैठी बैठी, कोई दिक्कत तो ना नु भाई? ना ये बाबू, कोई दिक्कत ना भइल, एकदम आराम से ही गाड़ी चक्रा भी समय से मिल गई। रउआ बैठी आराम से समधी जी, रउआ बैठी समधिनी जी, रउआ जी बैठी। अरे हाँ हाँ समधिनी जी, बैठा तनी। अरे समधिनी जी रउआ बैठी बैठी। कहीं रवा कल आई ठंडा की चाय? ए बाबू चाहिए ला जाना, जरा ठंडा ठंडा मौसम बाता मन गर्मा जाई। ली बाबूजी चाय, ली ही अम्मा जी। अतः समधिनी जी, एहने के इलाका रउआ के कैसन लागल बा? इलाका तो एकदम मस्त बा, मस्त। समधी जी रवा के चाय कैसन लागल बा? हमार बाबूनिये बनैले बाड़ी। चाय तो एकदम टॉप बा समझीनी जी, चाय में एकदम टॉप बा। लागत है कि हमारे घरे वाली बनैले बानी, एकदम सास पुतह के जोड़ी मिल जाई लागत है। समधिनी जी रउआ तो एकदम हमार बहिन जैसन लागेनी कि हमार बहिनिये बानी। समधिनी जी रउआ हमरो के बहिने लेखा लागतानी कि एकदम से भगवान जोड़ी बना के भेजले बानी, एकदम एक लेखा परिवार मिल जातानी। देखी समधिन जी, हमार बेटा सब गुण संपन्न बा, हमार बेटा के सब हुनर बा, पढ़ल लिखल भी बा, नाचे भी आवेला, गावे भी आवेला, बजावे भी आवेला, हमार बेटा के सब हुनर बा। ए समधिनी जी, हमरो बबुनी कम नहीं थी, उहो सब गुण संपन्न बा, ओकरो के खाना बनावे आवेला, देखा तरी कि उहो गाना गुनगुनाते रहेली, नाचेली, सब कुछ संपन्न बा हमार बेटी एकदम रवा घर में जाई तो एकदम चार चांद लगा दी। वैसे बाबूजी कुछ नहीं की बोला तनी बोली रवा, तब नहीं जाने कि रवा के कैसन भाव विचार बा। सासू जी हमरा के सब कुछ आवेला, हमरा के नाचे भी आवेला, गावे भी आवेला, अब बजावे भी आवेला, हम पढ़ल भी बानी एकदम बीए। दुका दू दूनी चार दुतिया छो। अरे वाह दामाद जी तो एकदम लाखों में एक बानी। कहीं तरवा के गा के सुना देतनी। हाँ हाँ, रवा एक लाइन थोड़ा गा के सुनाई अम्मा। हाँ, एहमे संकोच कैसन, तारा के तो सब हुनर बा, ता दिखावा जा। गाता रहे मेरा दिल, हाँ थम के बरस हो जरा, थम के बरस, मेरे महबूब के पास जाना है जरा। ठीक बा, हो गया, बैठा जा गधा बच्चा। अच्छा ये कुल तो हो गई समधिनी जी, अब अपन लड़की के निकाली, लड़कियों के तनी देख ली जा, तब आगे बात बढ़ी। ठीक बा समधिनी जी, रवो के कहना जायज बा, अभी बोलावा तनी। सुंदर लगे तनी ने भौजी? हाँ बाबूनी, तू तो बड़ा सुंदर लागेलू। ए भौजी हमरा के भूख लाग गई, अभी रुकी, अभी नहीं के खाए के, अभी लड़का देखा देखी हो जाई तब रवा खाए। लड़का वाला का पूछी से रवा के पता बानू? ए भौजी हमहु सब गुण संपन्न बानी, हमरा के सब कुछ आवेला, ज्यादा यही टेढ़ी करी है नु तो हम सवाल करे और ओकरा के जवाब देवे के पड़ी, और जब हमार जवाब दी है तबे ओकरा से शादी तय हुई। अच्छा तो कैसन सवाल बा, तनी हमहु तो जानी ना नद जी, बताई रउआ। बताई अठन्नी चमन्नी नग, जोड़ा रुपया कग, बताई। अच्छा तो सवाल तो बड़ा तगड़ा बना नद जी, चली रउआ दूल्हे से ही सवाल करे, दूल्हे और जवाब दिए। चली ठीक बा समधिनी जी, बुलावा तनी हम अपन बबुनी के, रउआ देखी हमार बेटी सब गुण संपन्न बा, हमार बेटी कोई दूसरा लखे नहीं खे। दुल्हीन बबुनी के लेके आबो। देखी समधिन, देखी बहन जी, ये है हमार बबुनी बानी, आई हमार पतो है बिया। ए जोखना, एगो कुर्सी और लेके आओ। भैया दी तू कुल्तिया लदा देले बानी। ठीक बा, ए बबुनी आके बैठा कुर्सिया पर। नमस्ते होके वाला ससुर जी, नमस्ते होके वाला सासू जी। खुशी रहा, आनंद रहा। हाँ खूब आनंद रहा, जुग जुग जिया। हाँ राउर बेटी तो एकदम साचो में सब गुण संपन्न बिया।
बड़ा सुंदर बिया राउर बेटी। हाँ ये बहन जी, हमार बेटी सब गुण संपन्न बिया, जौन बा तवन अपन आँखी से देख ली रहुआ। ऐसे काका तहरा के बनावे आवेला, हमरा के बना के खिलाइबू नु। हाँ हाँ, हमरा के बनावे भी आवेला, खियावे भी आवेला, आ खाए भी आवेला। आता काका बनावेलू तनी बताइबू? चाउमीन, बर्गर, पिज्जा, समोसा ई कुल आवेला, आ इडली डोसा भी आवेला। ई कुल बनावे नी आ खानी। अच्छा, ई कुल कम्मा हम करेनी आ कहतनी कि बाबूनी एक लोटा पानी लावा, तो कहतनी कि ना हमरा से ना होई, हम ही कुल काम करी, हम बैठतनी। अब बताव कि यह जाके कितना सुघर से बोलतनी। बाप रे बाप, इतना झूठ कैसे चोली? हमार बेटी सुबह 4 बजे उठेली, नहा धोआ के पूजा पाठ करेली, नाश्ता बनावेली, आ सबसे पहले चाय बनावेली, हमने के पियावेली हमार बेटी। हम तो 10 बजे उठावत रहनी तो कहत रहनी कि ना हम तो 12 बजे उठे चाहे कखनियो उठे। जब सुबह उठेली तो पहले धरती माता के प्रणाम करेली, तब सूरज भगवान के प्रणाम करेली, तब हमरा के प्रणाम करेली, ओकर बाद अपन भाई के प्रणाम करेली, फिर भाभी के प्रणाम करेली। हमार बेटी लक्ष्मी बिया, लक्ष्मी। अरे वाह, इतना गुण बा हर बेटी में, तब तो साचो के हमार घर में एकदम 4 चांद लगा दी। मम्मी हमहू कुछ पूछी? हाँ पूछा। वैसे तहार नाम का बा? माय नेम इज रूपा कुमारी। अच्छा, तहरा के गाना उना गावे आवेला कि ना? हाँ हाँ, हमरा के गाना गावे भी आवेला और नाचे भी आवेला। कितना आवत होई तो हमरा से बेसी ना आवत होई, हम सुपर हिट बानी, सुपर हिट। अच्छा, त काका तहरा के आवेला? हमरा के गाना गावे आवेला, नाचे भी आवेला, बजावे भी आवेला। हम नंबर 1 बानी, नंबर 1। जब हम स्टेज पर जानी तो सबके हिला देवेनी, कोई हमसे ना जीतेला। अच्छा, त एक बार हमरा के डांस करके और साथे साथ गाना गा के दिखाई रहुआ। गाता रहे मेरा दिल, आहा हा ला ला ला, थम के बरस हो जरा थम के बरस, मेरे महबूब के पास जाना है, थम के बरस हो जरा थम के बरस। गुड गुड, आप तो एकदम सुपर हिट से सुपर हिट बानी। और कुछ रवा पूछे के बा? अच्छा, एक बात बतावा कि तहार माथा में कितना चूल बा? ठीक बा, अरे वो ऐसा सवाल पूछिए देनी तो हमहू कुछ पूछा तानी कि राउर शर्ट में कितना सूता बा? अरे बा, ए बाबूजी लागत लड़किया बड़ा चालाक बा। अच्छा, तो रउआ ई बताई कि रउआ कितना तक पढ़ल बानी? हम पूरा पूरा बीए पास बानी। अच्छा, तो हमरा के 8 के पहाड़ा पढ़ के बताई। अच्छा ठीक बा, रवा इतना पूछिए ले बानी तो हमहू फिर एक सवाल करत तानी, रवा के बतावे के होई। हाँ हाँ पूछी, का पूछे के बा? 58 54 9 गो जोड़ा रुपया को गो, बताई बताई। अरे हे मम्मी, लड़किया बड़ा चालाक बिया, ये हमरा के छेट ना लगे दीही। अच्छा अच्छा ठीक बा, हमरा के लड़की पसंद बा, अब हमरा के कुछो ना पूछे के बा। बाबूजी, हमरा के लड़की पसंद बिया। अच्छा ठीक बा, तब लड़की हमरो के पसंद बा, अब हमनी के चला तानी। अरे अंकल आंटी, ऐसे कैसे चल जाए रउआ? आप कुछ नाश्ता पानी कर ले हम तब जाए। आई रउआ सब नाश्ता कर ले हम तब रउआ जाए। अरे समोसा की खुशबू आवता, समोसा समोसा। है ली आंटी जी, समोसा के नाश्ता रउआ कर ली। ये अंकल जी के और ये जमाई बाबू के। अरे वाह, हमें ना भुलाना सजना, हमें ना भुलाना, भूल नहीं जाना सजना,